जगदलपुर म मुख्यमंत्री भूपेश बघेल के दौरा के दौरान 97 साल के सियान ह करिन भूपेश बघेल के तारीफ। राज्य के कांग्रेस सरकार कतको घांव ऐसे दावा करथे कि ओहा मजदूर, किसान, गरीब, महिला, युवा, जम्मो वर्ग के कल्याण बर कोनो न कोनो किस्म के योजना चलावत हे। फेर जगदलपुर म काली एक 97 साल के बुजुर्ग ह किहिस कि ओला राज्य सरकार के किसान संबंधी योजना के लाभ मिलत हे और एखर सेती ऐसे भरोसा हे कि जब तक कांग्रेस के सरकार रही, ओला ये लाभ मिलत रही। ए सियान के नाम रामू हे, जउन कहिथे कि भूपेश बघेल के योजना से ओला पाछू 4.5 साल में खेती किसानी के काम में पूरा फायदा मिलिस हे। ये बुजुर्ग ह राज्य सरकार के विधायक रेखचंद जैन के कार्यालय में उनकर से मिले बर पहुंचे रहिस हे। ओकर संग गांव के सरपंच अउ दूसर स्थानीय जनप्रतिनिधि अउ ग्रामीण मन घलो मौजूद रहिन। ये जम्मो ग्रामीण मन किहिन कि पाछू 4.5 साल म कांग्रेस सरकार के योजना के सेती आदिवासी, मजदूर, गरीब, किसान समेत अलग-अलग वर्ग ला कतकोन किस्म के फायदा हो हे। भूपेश साहब तो बड़ा था। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।